संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल के नाम है सीजी व्लॉग 202 यूट्यूब चैनल। एमा नवा नवा गीत अउ संगीत आप मन ला देखे बर मिलही। त चैनल ला लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। अउ संगवारी हो, लाल कलर के बेल आइकन बटन आथे ना, ओला दबाए बर झन भुलाहू संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तोला देखे बर का मैं जतन करथों, तोला देखे बर का मैं जतन करथों। रामा रामा हिरदय मा रटत रहिथों, तोला देखे बर का मैं जतन करथों। देखे बर का मैं जतन करथों, रामा रामा हिरदय मा रटत रहिथों, रामा रामा हिरदय मा रटत रहिथों। दिल नहीं माने देखे बिन तोला, भटक गया तरसत चोला। राम राम हिरदय मा रटत रहिथों। पुष्प वाटिका में माता सीता देखथे कोन ला? भगवान राम ला। अउ जइसे ही पहिली बार मा जब देखथे तो एक ही बार मा पसंद आ जाथे। अउ कहे जाथे अइसे प्रसंग आय, आप ये मत सोचो कि रामचरित मानस के प्रसंग बोलत हे, भले बोलत हे, पर कइसे हमर जीवन के जुड़े हुए, जइसे नॉर्मल भाषा मा जब बोलथन ना, कोनो पसंद आ जाथे तो एके बार मा जे पसंद हे उहीच पसंद आही। जइसे कोनो चीज के बारे मा आप सोच के देखो, कपड़ा ले बर जब जाथो आप मन माता मन ह, तो कोनो रजत गिरिनिभं चारु चन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गपरशुमृगवाघितीतं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतममर्गैर्वधिकीर्तिं वसानं विश्ववाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम्। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा, सिद्धिर्भवतु मे सदा। बोले सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोले सब संतन की जय। बड़े सौभाग्य के बात हे कि आज आपके पावन ग्राम मोंगरापाली मा एक दिवसीय मानस गान सम्मेलन के आयोजन रखे गे हे, जेला देखे बर, गाए बर, सुने बर आप जम्मो झन मन बड़ा आतुरता के साथ मा विराजमान हो। मंच के सामने मा बैठे श्रोता संत समाज मा समाहित आदरणीय सम्मानीय समस्त माता मन के चरण कमल मा पिता तुल्य विराजमान आदरणीय समस्त बड़े बुजुर्ग गुरुदेव मन के चरण कमल मा, आदरणीय उद्घोषक भैया जी के चरण कमल मा, आदरणीय साउंड वाला भैया जी, वीडियो रिकॉर्डर भैया जी, आप जम्मो झन ला विंध्यवासिनी बालिका मानस परिवार, ग्राम बोडरा, तहसील गुरूर, जिला बालोद के डहर ले कोटिशः धन्यवाद ज्ञापित करत हौं और विशेष रूप से आभार व्यक्त करना चाहूँ समस्त आयोजक समिति के हमर भैया मन ला विंध्यवासिनी बालिका मानस परिवार के डहर ले कोटिशः धन्यवाद नमन ज्ञापित करत हौं। कहना तो ये चाहूँ कि मैं कोनो कवि चतुर सुजान तो नो आंव, फिर भी आप सबके समक्ष अपन टूटी फूटी भाखा में कहे बर जात हौं। यदि मोर से कोनो प्रकार से भूल हो जथे, तेखर लिए हाथ जोड़ के क्षमा भी चाहत हौं। काबर कहे भी गे हे ना, जिस मालिक ने बनाई यह सृष्टि, जिस मालिक ने बनाई यह सृष्टि, इससे बढ़कर सौगात क्या, जिसने दिया जिस्म जिगर धड़कन, इससे बढ़कर जज्बात क्या। चंद पलों की है यह जिंदगी, चंद पलों की है यह जिंदगी, इसमें तेरा क्या और मेरा क्या, और जिस कथा को माँ शारदा भी ना गा सकी, इसमें मैं क्या और मेरी औकात क्या। तो अतेक औकात तो नहीं मोर कि मैं रामचरित मानस के थाह ल पा सकौं या फिर कोनो ढंग ले एकर गहराई में जा सकौं, फिर भी अपन टूटी फूटी भाखा म कहत हौं। यदि हम नान्हे नान्हे लइका मन से कोनो भी प्रकार से भूल हो जथे, तेखर लिए पुनः हाथ जोड़ के क्षमा चाहत हौं। अब आप सबके बीच में मैं पुष्प वाटिका के प्रसंग लेके चलत हौं, जहां बालकांड दोहा क्रमांक 235 के नीचे चौपाई के दूसरा नीचे चौपाई आय, जहां बाबा जी लिखथे कि देवी पूजि पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब होई सुखारे। प्रार्थना करथे माता सीता, माता पार्वती ला कि हे माता, हे पार्वती माँ, आपके पूजा करके तो सबो देवी देवता मन मनुष्य सुखी होथे। अतका आय दोहा अउ दोहा के अर्थ। अतकेच में मोला व्याख्या करना हे अउ आप सबके बीच में प्रस्तुत करना हे। अब भाव में जुड़े के प्रयास करथन कि ये चौपाई लिख के हम जनमानुष ला संदेश का देना चाहत हे। चलो, ओकर से पहले आप सबसे निवेदन करत हौं, एक बार जोरदार जयकारा हो जाए, तेकर बाद सबो झन पूजा पाठ करे बर जाबो। कहाँ, कहाँ जाना हे? अभी मोर पहली जो बैठे रहिस, वो मंडली मन काय प्रसंग में बोलत रहिस हे, कहाँ गे रहिन हे? जनक नगरी ना? अच्छा, नहीं आ रहे हो का, भुला गे हो? चलो, सबो झन ला जाना हे जनक नगरी, सबो झन जाहू। हाँ, एक बार जोरदार जयकारा हो जाए, बोले सांचे दरबार की। हाथ ला घलोक उठाना हे ना, तभे तो बढ़िया आवाज आही। बोले सांचे दरबार की, अपने अपने माता पिता की, अपने अपने पति परमेश्वर की। सबो झन के पति परमेश्वर हे ना, सबके हे। ऊपर वाला मालिक सबका मालिक हे। जब ये पूरा दुनिया साथ छोड़ देथे त ऊपर डाहर ला देखथो कि नहीं देखो? देखथो ना, तिही जान मालिक। आवो ओकरे पूजा आराधना करथन। जहाँ माता सीता जो हे पुष्प वाटिका में जब प्रथम बार भगवान राम ला देखथे तो ओकर स्वरूप में मोहित हो जाथे। अतिक सुंदर सांवला स्वरूप वाले भगवान परमपिता परमात्मा, जेकर रूप के वर्णन नहीं किए जा सके, केवल एक ही बात कहे जा सकथे। तो